नमस्ते, नमस्कार, में तुं'दा भ्राऽ मास्टर के आर अजवाल। में अपने यूट्यूब चैनल सुविधा डोगरी च तुं'दे सारें दा सुआगत करना ते खुशी फील करना कि तुस सारे जने ठीक ठाक होगे ओ। और इक गल्ल होर आखना चाह्न्नां कि डोगरी बोलदे होई तुस सारे गै बड़े चंगे ते शैल लगदे ओ। जित्थै बी अज्ज दिक्खेआ जा करदा कि लोक जेह्ड़े न, ओह् रज्जियै डोगरी बोला करदे ते खु'ल्लियै अपने मनै दे जेह्ड़े बोल न डोगरी दे, उ'नेंगी लोकें सामनै लेआ करदे। इस गल्ल गी दिखदे होई बड़ी खुशी होंदी ऐ। अज्ज जम्मू क्षेत्र दे बिच तकरीबन तकरीबन 80-90% लोक जेह्ड़े न, ओह् डोगरी बोलना बड़ी पसंद करा दे न। शुक्रिया सरकार दा, जि'नें साढ़ी जबान डोगरी गी अठमें शेड्यूल च लेआंदा हा ते अज्ज साढ़े पढ़े लिखे दे बच्चें गी ते बजुर्गें गी बी एह् लग्गन लगी पेआ कि डोगरी जबान जेह्ड़ी ऐ, ओह् अपना बशेश स्थान रखदी ऐ। ते एह्दी बी इन्नी गै इंपॉर्टेंस ऐ जिन्नी कि दूइयें जबानें दी ऐ। मित्रो, असें अपने घरें च, शैह्रें बजारें च, नग्गरें च जित्थै बी जाना ऐ ते डोगरी गै बोलनी ऐ। ते ओह् दिन दूर नेईं ऐ कि साढ़ी जबान डोगरी जेह्ड़ी ऐ, एह् बी इक सरकारी मान्यता ते है ही ऐ, इक ऑफिशियल लैंग्वेज बनी जाग। ते एह्दे बिच बी साढ़े जेह्ड़े न, चिट्ठियां पत्तर जेह्ड़े न, ओह् औना जाना ते लिखना ते दफ्तरें च इस्तेमाल होना शुरू होई जाङन। अज्ज साढ़ी भारत दी जेह्ड़ी ऐ राश्ट्र भाशा, ओह् हिंदी ऐ ते ओह्दे कन्नै कन्नै केई जबानां जेह्ड़ियां न, अपने अपने राज्य दियां रीजनल लैंग्वेज जेह्ड़ियां न, ओह् प्रचलित होआ करदियां न। ते उं'दे कन्नै गै साढ़ी डोगरी जबान बी अपने डुग्गर क्षेत्र च इक म्हत्तवपूर्ण जेह्ड़ा ऐ, ओह् रोल अदा करदी ऐ। अज्ज साढ़ियां मातां, भैनां, भ्राऽ, सारे जिन्ने बी केई धर्में दे लोक ते केई मजहब दे लोक जेह्ड़े न, ओह् जम्मू क्षेत्र च रौंह्दे ते सारे जने डोगरी बोला करदे न। ते एह् जि'यां इक दिक्खेआ जंदा कि इक गुलदस्ते दा कम्म करदे न। भारत साढ़ा इक गुलदस्ते आंगर ऐ। केई जबानें दे लोक ते केई मजहबें दे लोक इक गुलदस्ते आंगर बने दे न ते इक दूए दे कल्चर गी अच्छी चाल्ली समझदे ते बोलदे न ते सांझा करदे न। आओ, अपने कल्चर डोगरी गी ते डोगरी जबान गी सांझा करदे होई, इसी बी शेयर करदे होई ते इसी मजबूत बनांदे होई अग्गें बधचै ते अपनी नौजवान पीढ़ी ते अपनी औने आह्ली पीढ़ी गी जेह्ड़ी ऐ, एह् इक मजबूती देचै ते इक सनेहा उं'दे आस्तै रखचै कि असें अपनी डोगरी जबान जेह्ड़ी ऐ, ओह् बोलनी ऐ। अज्ज बी साढ़ी जबान दा बोलबाला जेह्ड़ा ऐ, ओह् बने दा ऐ ते इसी थोह्ड़ी कमी जेह्ड़ी आई ऐ, ओह् दूइयें जबानें दा रंग चढ़ेआ ऐ। की के अज्ज दिक्खेआ जा तां जेह्ड़े माता पिता न, ओह् पढ़े लिखे होई गे ते उ'नें अपने मन च शायद एह् इक गल्ल बनाई दी ऐ, लेआंदी दी ऐ कि साढ़े बच्चें जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरी बोलियै केह् करना ऐ, कोई सरकारी जॉब बगैरा जो जेह्ड़ा बी उ'नें लैनी ऐ, ओह् नेईं थ्होनी ऐ ते उ'नें बाह्र जाना ऐ, दूए राज्य च कम्म करना ऐ, जां फिर अंग्रेजी बोलियै गै उ'नेंगी शायद नौकरियां थ्होनियां न जां हिंदी बोलियै गै नौकरियां थ्होनियां न। में इस गल्ल कन्नै सैह्मत आं कि हर पढ़े लिखे इंसान च कोई ना कोई कमी ते रौंह्दी ऐ, पर अज्ज त्रै जबानां जेह्ड़ियां न, साढ़ी रीजनल जेह्ड़ी कि मदर टंग ऐ, लोकल भाशा, ओह्दा होना बहुत गै जरूरी ऐ। ते ओह्दे कन्नै साढ़ी राश्ट्र भाशा ते अंतरराश्ट्र भाशा। ते हिंदुस्तान च बी एही चीज़ ऐ। अपने भारत च दिक्खेआ जा तां रीजनल लैंग्वेज च जेह्ड़े न, सारे लोक बोलदे न। पंजाबी अपने भ्राऽ जेह्ड़े न, ओह् पंजाबी बोलदे, ते जम्मू कश्मीर च डोगरी ते अपने कश्मीरी जां होर भद्रवाही, गोजरी जां पुंछी जेह्ड़ी ऐ, होर केई चाल्ली दियां जेह्ड़ियां न जबानां जम्मू च बी, जम्मू क्षेत्र च बी बोलियां जंदियां। ते इ'यां गै जिस राज्य च बी जाह्गे ओ तुस, उत्थुआं दी अपनी जेह्ड़ी ऐ रीजनल लैंग्वेज होंदी ऐ ते ओह् लोक बोलदे न। पर आओ, अपने इस खूबसूरती दे माध्यम कन्नै इस देश दी खूबसूरती, इस अपने जम्मू क्षेत्र दी खूबसूरती गी बधांदे होई अपनी डोगरी जबान गी अग्गें लेई जाचै ते इस दे कल्चर गी, इस दे बोलबाले गी अग्गें बधाने दा प्रयास करचै। मित्रो, साढ़ा जेह्ड़ा मुख्य प्रयास ऐ, ओह् इक डोगरी जबान उप्पर रौह्ना चाहिदा। जदूं साढ़े च डोगरी जबान आई जाग, खु'ल्लियै साढ़े बच्चे ते अस लोक जदूं बोलगे, तां असेंगी अपने आप गी समझना ते अपने कल्चर गी समझना बी बड़ा आसान होई जाना। अस ग्राएं दे लोक बड़े खुशकिस्मत आं, प्हाड़ें दे लोक बड़े खुशकिस्मत आं। साढ़ा जन्म जेह्ड़ा ऐ, ग्राएं पिंडें च होए दा। अज्ज ग्राएं पिंडें दा जीवन जेह्ड़ा ऐ, बड़ा शैल ते सुहाना ऐ। खाने पीने गी दिक्खो तां शुद्ध चीजां थ्होंदियां न। पानी जेह्ड़े न, ओह् नालुएं दे, नाड़ुएं दे, झरने दे, चश्मे दे असें थ्होंदे न। आबो हवा दिक्खो तां ताजी ऐ। रुक्ख बूह्टे जेह्ड़े न, ओह् उं'दी कोई कमी नेईं ऐ। आक्सीजन दा जेह्ड़ा भंडार ऐ, ते अपने प्हाड़ें च दिक्खो तुस तां होर केई चाल्ली दे जेह्ड़े अच्छे वातावरण दा तुसेंगी इक, मतलब, मैसेज जन थ्होंदा ऐ। अस लोक ग्राएं च जेह्ड़े रौह्ने न, असेंगी कोई इन्ना फिरने टुरने दी जरूरत नेईं ऐ। सवेरे उट्ठियै शैह्रें दे लोक सैर करने गी निकलदे, अस ग्राएं च सारा दिन सैर गै करदे रौह्ने। फ्ही बी अपनी इस खूबसूरती गी दस्सने आस्तै साढ़ा प्रयास ऐ। ते आओ, तुसेंगी अपने शैह्रें पिंडें दे कन्नै कन्नै अपने ग्राएं दी ते प्हाड़ें दी खूबसूरती दसचै। ते इक निक्के नेह् गाने दे माध्यम कन्नै में तुसेंगी कोशश करना कि आओ, अपने प्हाड़ें दे नज़ारे दी सैर करां। प्हाड़ किन्ने खूबसूरत न ते दूरै दूरै दा लोक चलियै प्हाड़ें दी सैर करने गी औंदे, शैह्रें दे लोक प्हाड़ें दी सैर करने गी औंदे। ते अस जेह्ड़े अग्गें गै प्हाड़ें च, ग्राएं पिंडें च लोक रौह्ने आं, अस किन्ने खूबसूरत होगे ओ ते किन्नियां शुद्ध चीजां दा नज़ारा लैन्ने आं। ते मेरे इस गाने दे बोल न, नज़ारा प्हाड़ें दा लेचा, जेह्ड़ा तुस पैह्लें बी सुनी चुके दे ओ। ते अज्ज जेह्ड़ा ऐ, फ्ही तुसें इक बारी इ'नें च'ऊं बोलें दा आनंद लैना ऐ। ते ओह् बोल न, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै, ओह् सैल्लियें धारें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। ठंडे ठंडे पानी कुड़दे, रुक्ख बूह्टें दे डालू झुलदे। ठंडे ठंडे पानी कुड़दे, रुक्ख बूह्टें दे डालू झुलदे। रुक्ख बूह्टें दे डालू झुलदे, ओ सज्जना। आ 2 मिंट छामां बेही बोलचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै, ओह् सैल्लियें धारें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। मोर पपीहे धारें बोलन, भेत मनै दे सारे खोलन। मोर पपीहे धारें बोलन, भेत मनै दे सारे खोलन। भेत मनै दे सारे खोलन, ओ बेलिया, आई हिरखी बोल सुनी बोलचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै, ओह् सैल्लियें धारें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। चिट्टे काले बदलू घनोंदे, आई धारें दे उप्पर बौंह्दे। चिट्टे काले बदलू घनोंदे, आई प्हाड़ें दे उप्पर बौंह्दे, आई प्हाड़ें दे उप्पर बौंह्दे ओ, ओ सज्जना, आ मजा बरखा फुहारें दा लेचै। नजारा प्हाड़ें दा लेचै, ओ जंगल जाड़ें दा लेचै, ओ सैल्लियें धारें दा लेचै। नजारा प्हाड़ें दा लेचै, नजारा प्हाड़ें दा लेचै। खड्डें नालें हाड़ जे औंदे, गीतड़ू धारें गुआल जे गांदे। खड्डें नालें हाड़ जे औंदे, गीतड़ू धारें गुआल जे गांदे, गीतड़ू धारें गुआल जे गांदे ओ। ओ सपाहिया, आ गीतड़ू गुआलें दे सुनी बोले चे। नजारा प्हाड़ें दा लेचै, सैल्लियें धारें दा लेचै। नजारा प्हाड़ें दा लेचै, ओ सैल्लियें धारें दा लेचै, ओ जंगल जाड़ें दा लेचै। नजारा प्हाड़ें दा लेचै, नजारा प्हाड़ें दा लेचै। जै हिंद, जै डोगरा, जै डुग्गर ते जै डोगरी। आओ मित्रो, अपनी डोगरी गी बधांदे होई ते इ'नें च'ऊं बोलें दे जेह्ड़ी मिठास ऐ, इसी अग्गें सुनदे ते सनांदे होई अग्गें बधचै ते अपनी डोगरी गी सारें तक पुजाने दा प्रयास करचै ते अपने घरै कशा गै एह्दी शुरुआत करचै। मिगी उम्मीद रौह्ग तुसें गी एह् मेरे गाए दे चार बोल चंगे लग्गे होने ते प्लीज इसी सब्सक्राइब ते शेयर जरूर करेओ ते डोगरी जरूर बोलेओ। डोगरी गै साढ़ी पहचान ऐ, की के अस जम्मू क्षेत्र दे रौह्ने आह्ले डोगरे आं ते साढ़ा डोगरा जेह्ड़ा ऐ, ओह् इक दिक्खने च औंदा ऐ कि डोगरा स्वाभिमान, डोगरा इक गर्व ऐ ते गौरव दी गल्ल ऐ। जै हिंद, जै भारत, तुं'दा अपना भ्राऽ। जै श्री राम।